सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में सम्राट सरकार आखिरकार विश्वास मत हासिल कैलन। सीएम सम्राट चौधरी कहलन कि क्राइम, करप्शन, कम्युनलिज्म से कोई समझौता न होए। शराबबंदी पहले लेखा रहत जारी। पंजाब के 7 गो सांसद के भाजपा में शामिल होवे के है उम्मीद। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि पश्चिम बंगाल में पहिलका चरण के वोटिंग से बदलाव साफ लौक रहा है। तब ममता बनर्जी कहलन मोदी बाबू बंगाल भूल जाथन, दिल्ली भी हारतन। अयोध्या में बनावल जाए 15 किलोमीटर लम्हर दशरथ पथ। महाराष्ट्र में भाषा के नाम पर राजनीति फिर से हो गई तेज। बिहार के डीजीपी विनय कुमार के सख्त संदेश, वर्दी में चंदन टीका और सज सवर के आवे पर रहा रोक। सेंसेक्स लगतरिये तेसर दिन 2609 अंक नीचे लुढ़क गलक। गोपालगंज के लाला छापर बाजार में जेवर दूगो लुटेरा के गांव वालन पीट पीट के मार दलन जान। एक गोली लगे से एगो गांव वाला के भी जान गेल। राजगीर इस्लामपुर रोड पर एगो स्कॉर्पियो स्कूटी में मारल टक्कर, बाप बेटा के हो गेल मौत। माय और एगो बेटा जिंदगी और मौत से जूझ रहलन है। हिमाचल के ऊना में कैकन झोपड़ी जर के हो गेल खाक। 10,000 रुपया घूस लेत सासाराम के राजपुर प्रखंड के बीसीओ के निगरानी धर दबोचल। पश्चिम एशिया में अमेरिका एगो आउ वारशिप भेजल है। पाकिस्तान, ओमान और रूस के दौरा पर हत इजरायली विदेश मंत्री अब्बास अराघची। दक्षिण लेबनान में इजराइल कैलक हमला। तेहरान ट्रंप के दिलक 48 घंटा के अल्टीमेटम, कहलक वो रिलीज करे जौन फंड फ्रीज है। गया जंक्शन के सभ्य प्लेटफार्म पर लगावल जाए वाटर वेडिंग। ऑपरेशन मुस्कान के तहत गया पुलिस 107 गो मोबाइल उनका सौंपल। गया में हिट वेव है जारी। गया के तापमान 43 डिग्री के आसपास चल रहा है। वजीरगंज के अमेठी में बिना तिलक दहेज के एगो विवाह समारोह के आयोजन कैल गेल। न रहलन गुरुआ प्रखंड के पकरी के पूर्व मुखिया शिवनंदन प्रसाद। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु गुजरात टाइटंस के 5 विकेट से हरा दिलक। गुजरात के तरफ से साई सुदर्शन ठोकलन शानदार शतक। थॉमस कप में भारत कनाडा के 4-1 से मात दे दिलक। सचिन तेंदुलकर मनौलन अपन 53वां जन्मदिन। गया के गांधी मैदान स्थित तालाब के बनावल जाए स्विमिंग पूल। चल चले एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।